बीनणी, थू अजे तक करवा चौथ री शॉपिंग स्टार्ट कोनी कीधी, थू नवा गाबा कोनी हिवाड़ी री है? सासू जी, मैं तो कोई करूँ नी अबके करवा चौथ। अरे बीनणी, यूं कीकर कह री है? करवा चौथ कोई छोड़ीजे थोड़ी ना, करवा चौथ तो करनो पड़े ने, बढ़िया वींद री लंबी उम्र वास्ते करनो सीजे नी, क्यों नी करे? अरे सासू जी, थोरा पूत कदी मऊं हंसने बोलिया है, राजी वेने बोलिया है? मने कदी कटी बारे लेगी वे, कदी फरावन लेगी वे? हाँ, वे तो मने मुंडे ही कोनी बोलावे, ने मैं वनो वास्ते करवा चौथ रो व्रत करूं, मऊं तो कोई वे नी। अरे बीनणी, धणी लुगाई में लड़ाई वेबो करे। थू तो माननो कोनी, आज को राते मने लागे घणा बोल रिया था थे दोई। सासू जी, मैं कोई बोल री थी? मैं तो सही बात की, जण में वे कितो ही हुणाई रिया था। अरे मैं हमजाऊं वनो ने, कोई बात कहूँ तो लुगाई हूँ, कहूँ के सही कहूँ री हूँ, फालतू अटी वटी पया उड़ावे ने फालतू भमता फरे। थोने ठा है, मारे वे देरोणी जेठोणियो, हाँ, विनोर धणी केड़ा हाथे लियो लियो फरे, मोटरसाइकिलो माथे फिरावे, फिल्मों दिखावे, शॉपिंग करावे, ने ए तो मने पूछी कोनी, तेवड़ी कोनी, कटी जाणो वे तो दोस्त हाथे जाए पा। मैं थाने कहूँ री सासू जी, अबके मैं कोई एकासनो करूँ कोनी। अरे बीनणी, यूं कोई करे? तू एकासनो तो कर ही जणीस वई। तू कहे तो थारे मस्त बढ़िया गागरो लई दूं। सासू जी, घणा ही गागरा पड़िया है, मारे तो पेरण मन ही कोनी करे, मारे तो कोई चीजे नी। अरे बीनणी, थारे मस्त बांधणी री हाड़ी लाऊं, एड़ी बढ़िया हाड़ी लाऊं, मस्त तू कई जड़ो ही कलर, ने एकदम टिप टॉप गोटापत्ती रो एनी लेस वेस ने एड़ो बढ़िया लाऊं, तू एनी एकासनो पो करजे। सासू जी, मने हाड़ी पहरनी आवे कोनी ठीक हूँ, ने मारे हाड़ी सीजी कोनी, ने मैं तो एकासनो करूँ कोनी, थे भले कित्ते ही मने पटाई लो। अरे वाह बीनणी, थारे साड़ी नी पहरनी? कोई नी, अबके थू है नी, मस्त वे है नी, लुगाई पहरे नी वे कोई नाम, सरारा ने घाघरा ने वे कोई नाम, गाउन ने बीजा के थारे सलवार सूट पहरना वे, सलवार सूट ही पहर दीजे, थारे दा आई जड़ा ही गाबा लाई दो। बाकी एकासनो तो थने करनो ही पड़ी बीनणी। मां छोरा लंबी उम्र वास्ते थू एकासनो नी करी तो कुण करी? देख बेटा, यूं एकासना तोड़ीजे कोनी, यूं वस में थोड़ी छोड़ीजे। सासू जी, मारो मन ही कोनी, जो मनक हंसने बोले ही कोनी, मैं वन वास्ते क्यों एकासनो करूं? कदी हाजमो आदमी नी पूछे के थारे कोई सीजे के थारे कोई लऊ के, कदी यूं नी व्याव ने आज 10 साल विया, यूं नी के कदी बारे लेने गया पावे, कटी फरान नी लेगे, कोई चीज नी देरावे, कदी कोई चीज मांग दी वहू तो हाँ, हाँ, नी कदी बाजार कोई लईने देवे, तो पछ कां वास्ते करूं मैं एकासना? अरे बीनणी, मैं हूँ नी, थारे कितना सीजे? 5000, 10,000, मैं थने दे दूँ, था होरोजी कनु लेने, तू देण मत कर। वो तो यूं ही से, तू वन बात री आगी नी लेणी। ओ एकलो ही से, ओ एकल खड़ो ही से, जको वने हुआवे कोनी कोई, जणु वो एकलो ही फिरे। तू देण मत कर, मैं हालू थारा हाथे बाजार हालनो, रुक, अपो दोई खाणो वणाई दो, हैं, घरो काम पटाई दो। आज इस बाजार हाल ने करवा चौथ री शॉपिंग कर दो, थारे नवो मुटियो, थारे नवा चप्पल, थारे जो भी नवी नवी चीजो सीजे, नख पालिश, टीकियो, बीजी क्रीमो, हैंग नवा लेना आवो। ठीक है सासू जी, जण तो मैं एकासनो कर लूं। अरे जेठोणी सा, कटने वीर विया? ओ देखो थे पहला, ओ मारा हार है ने, ओ नवसर हार, थारो देवर जी घड़ायो है। कियो के अबके थारे करवा चौथ रो व्रत, तो मैं तो फटाफट पहन नहीं, मैं के पहला जेठोणी सा ने बताई न देखूं के केड़ोक लागे ने। मैं तो मन कियो के थन दा नी आयो वे, थू हाल होनार कने, अबे रे अबे बीजो पो घड़ावो। मैं तो कियो, अरे रुको रुको, मैं पहले पूछ ने आऊं, पहले बताई ने आऊं जेठोणी सा ने, बढ़िया लागे कि नी लागे रियो? हाँ, बढ़िया लागे रियो, बढ़िया ही वणायो नी। ओ तो भारी घणो वई, पोसेक तोळो रो तो वई। अरे, थारा देवर जी तो कियो कि थारा अंती भारी सीजे तो अंती भारी देराई दूं। के अन मैचिंग रा कोना रा ही पा वणवाऊं। पछ मैं के जावा दो नी, इतो खर्चो क्यों करो? करवा चौथ तो हर साल आवे। ने जेठ जी थारे कोई लायो करवा चौथ रो पछे? के जे सरप्राइज है? अरे भाभी सा, मुंडो को लटकावो? वा कोई नी, हेंगो ने एड़ा मारे धणी जड़ा थोड़ी मिले। मैं तो को ठा पिछले जन्म में कितना पुण्य कीधा, जणे ही मिलिया। अबे थोर तो मन लागे होमवार एकासना में कोई कदी खंडित वेगो वईला, थे को भूल में खाई लियो वोला। वाह, कोई नी, देण नी करनी। सीजो रो कोई है? ए हार बीजा न गाबा बीजा न, ए तो यूं ही रे, प्रेम बात करे जो कोई घणो ही घणो। थोन ठा न पछे जेठ जी थो राखे रिया न बीजा न बढ़िया ही से नी। वाह जेठोणी सा, मैं जाऊँ, अब घरे काम घणो पड़ियो। बीनणी, कोई वियो, थारो मुंडो क्यों लटकियो? सासू जी देखियो कोनी, देरोणी रे देवर जी केड़ो बढ़िया हार घड़ायो। ने थोरा ए पूत मोटोड़ा, थोरा दोई पूत थोरा ही से। एक तो देखो लुगाई रे लारे लारे फिरे, ने थोरा ए मोटोड़ा मने तो पूछी कोनी, बोलावी कोनी, कदी हंसनी नी बोले, होना रो हार गड़ावणो तो दूर री बात वे। अरे बीनणी, कोई हार होना रो कोनी गड़ायो, थू तो हुलो देख्यो ही कोनी, होनार थोड़ी ना हेतो, वो तो होनार पॉलिश रो हेतो। थने ठा कोनी आजकल होना रा भाव केड़ा विया, ए मोटा मोटा मिनको कोई लेवीजे नी एड़ो महंगो ने एड़ो मोटो हार, वो तो पॉलिश रो हार हेतो, थू यूं देण करे। सासू जी, हार भलो ही खोटो हेतो, कम से कम देवर जी लई ने तो दीदो है, पॉलिश वालो तो हार लायो, ने थोरा बेटा ए मोटोड़ा, मने तो एक खोटी एक विटी नी लई ने दीदी कदी। आज पन्यो ने इता साल विया है, कदी एक गाबा रो छीतरो ही कोई लायो नी, के कोई घाघरा रो टुकड़ो, कोई ओढ़नो के बीजो के, अरे 5-10 रुपया नख पालिश ही कदी कोई लई नी। अरे बेटा, वने लुगाई री चीजों में अतरो पसंद कोनी ने वने शौक कोनी ठेठू। वो नैनको तो है ही बायलो। नैनो हेतो जदी घणो ही शौक हेतो, लिपस्टिक ने मारी एनी टीकियों ने बीजो ने लगाई ने फिरतो। जिन वास्ते वने शौक है, वने ठा पड़े। अबे हेंग मिनख अलग अलग वेवे, तो इतो नी होसनो। वा ले अबे रोटी बणाई दी हूँ मैं, रोटी जीम फटाफट, ने पछे आपो हालो शॉपिंग करा ने। ले फटाफट आ, मने भूख लागी, मैं थाली परसू री, ला जीम लो आपो दोई। को कर सकूं, मारा इस करम बोदा है। हऊ तो घणी बढ़िया मिली है, घणी बेटा री वाट ढाब ढाब ने राखे। मैं ही को कर सकूं, माँ बापो री लाज रे कारण बैठी हूँ। धणी केड़ो मिल गयो मने। अबे करवा चौथ रो व्रत करूँ न भले कोई करूँ, इन जन्म में तो वही धणी रही, बदले कोनी। अटे यू ऊभी कोई है? थने नंगे नी आवे रियो के वींद बारू आयो है, कमाई ने आयो है के लईन लोटो भर ने दऊ के थोड़ा घणा लक्कड़ दीदा के नी दीदा माँ बाप? जा अटू, फटाफट मारे लोटो भर ने लेना, अतरी लागी है मने। ओए ठा कटे वो आवतो ही मुंडो दिख जाए थारो। बेटा, आज दिन तो मैं घणो बर्दाश्त कीधो। ओ कोई तरीको वे लुगाई बात करे रो? कोई गलती है वनी? थू आई ने ऊभो है जे, वा लोटो ही लईन दई ने हेंग काम करी। थने बोला रो कोई तरीको है कि नी है थोड़ो घणो? ए संस्कार दीधा मैं थने? लुगाई थोड़ी इज्जत पेश आवे, लुगाई है तो कोई भी हो, घर री लक्ष्मी है, थोड़ी इज्जत पेश आवो। जे घर में पया टकी, खुशियों टकी, ने थो जड़ा, ए भाई ए, मन तो कदी कदी हरम आवे, एड़ी औलाद कटे पोने पड़गी मारे। हाँ माँ, थने तो वींदणी वाली है नी, बेटो कटे वालो है, बेटा ने हुणावे वींदणी रे कारण, एड़ी पहली माँ मैं थनी देखी हूँ। अरे बेटा, थारे लखण सोका वे नी तो क्यों हुणाऊं मैं थने? थने बोला रो तरीको वेणो सीजे। थू कोई लुगाई ने पगो री जुत्ती समझे? हाँ तो माँ, लुगाई तो मिनको री पग री जुत्ती स वेवे। ज्यूं मिनख कहे के ज्यूं पोंडो भरनो पड़े लुगाई ने। लुगाई ने चपड़ चपड़ करा री जरूरत नी वे। धणी कह रियो नी तो धणी ही सब कुछ है, ने धणी री ही बात माननी सीजे। बेटा, मैं थने एड़ा लखण नी दीदा था, थने एड़ा संस्कार नी दीदा था कि तू लुगाई ने पगो री जुत्ती हमजे। लुगाई री इज्जत करनी हीक। लुगाई थारी माई है, बहन ही है, तू हेंगो री इज्जत करनी हीक। थारी बेटी है, आज काले थारी बेटी हावरे जाई, वनो वींद वना हाथे एड़ो बर्ताव करी, थने केड़ो लागी बोल? वो तो बीनणी भला घर री है जो टकने री है, वने माँ बापो री इज्जत रे वास्ते, नी तो कुण रेवे थारे लारे? थू कदी वनु हंसने बोलियो है, कदी वने बारे लेने गियो, कटी फिल्म देखावा ने, कटी खाणो खवाणा ने, कटी बारे 5 मिनट घुमावा ने, 5 मिनट हंसने बोलियो? तू घर में रे ने 5 मिनट हंसने बोलियो वनु कदी? हाँ तो माँ, मारे कने घणो प्रेशर है काम रो ने बीजो ने। बेटा, हेंग मिनख कमावे रिया, तू एकलो ही कोनी कमावे रियो। हेंगो मिनको ने प्रेशर वे कमावा रो, घर हेंगो ने हलावणा वेवे। इनो मतलब ओ नी है कि लुगाई यूं बात करी। देख बेटा, थे मिनख घरो बारे जाई ने कमाई ने पया लावो रिया नी तो लुगाई भी वणाई ने दे री है, घर हलावे री है ने मकान ने घर वणाई ने राखे री है नी तो वो लुगाई करे री है। अन घर में इतना टाबरो ने, बूढ़ा बूढ़ा ने, हेंगो ने आयो गयो रो, हेंगो री सेवा करे री है, हेंगो ने इतना अच्छे थी राखे री है, तो लुगाई री इज्जत करनी बहुत जरूरी वेवे। सॉरी माँ, मने माफ कर दे। आज दिन तक मैं ओई सोच रियो तो कि मने घणो प्रेशर है, अन वास्ते मैं एड़ो वे चुको हूँ। पर मने ठा नी तो कि लुगायो भी इतो सब कुछ करे। माँ, मने माफ कर दे। मैं आज थी वन थी बहुत अच्छे थी बात करूँ, ने मैं आज इस वने बारे पिक्चर दिखावा ने बारे खवाना ने लेगू। बेटा, जीवन में धणी लुगाई ने तो हंसने बोलनो सीजे, एक दूसरा री सुख दुख री बातों शेयर करनी सीजे। अनथी थोड़ो प्रेशर कम रेवे ने, थू प्रेशर प्रेशर करे के लुगाई हंसने बोलनो, टाबरो हंसने बोलनो, थोड़ो घर में टाइम स्पेंड करनो, पया री अतरो होच नी करनो। वो ऊपर वालो हेंग देखे रियो ने हेंग व्यवस्था कर देला। कमावो, बाकी इतना ही कमावो मत लागो कि घरों ने भूल जाओ थे, टाबरियों ने लुगाई ने भूल जाओ। आप लोग भी इण बात ती सहमत हो तो वीडियो में कमेंट करने बताओ, ज्यादा ती ज्यादा शेयर करो ने खुश रहो। खुश रहेवोला तो चिंता तो मिटती रही, जिंदगी है, चिंता तो आती जाती रहीला, बहुत सारा उतार चढ़ाव आईला, पर जिंदगी जीवणी है तो टाबरों हाथे ने खुदरी लुगाई हाथे हंसने बोलो, खेलो, टाइम स्पेंड करो, तो जीवन खुशियों ती भरियो रहीला।